जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है सबके अपन यूट्यूब चैनल योगू सीजी व्लॉग में। संगवारी हो, कैसे आप मन सब बने बने हो नी? आशा करत हूँ सब बने हो, स्वस्थ हो, मस्त हो, हम सब स्वस्थ मस्त हन। तो संगवारी हो, चलो आज के व्लॉग में बने रहो, आप मन ह वीडियो पूरा देखो, अच्छा लगी तो लाइक करहू, कमेंट करहू और शेयर करहू, और नवा हो ते मन ह सब्सक्राइब कराओ। तो चलो बने रहो आप मन जी, कुछ नहीं बोल सका। शुरुआत। क्यों निकाल रही है उसको? क्यों निकाल रही है? बता ना। क्यों निकाल क्यों रही है तो? क्यों निकाल रही है? बता। क्यों निकाल रही है? क्या बात? का लागत हे? क्या लग रहा है बेटू तेरे को? क्यों निकाल रही है तो? बता ना, क्यों निकाल रही है उसको? स्वेटर से का एलर्जी है? का लागत हे? दनकत हे? सूत उठ के स्वेटर ला निकाल देथे भाई, हमन सूत उठ के पहिनथन त निकाल देथे। का होथे बेटू? अब कैसे ठंडा लागिस हे, छू दे मत करता। अब्बड़ का होथे बेटू? अब्बड़ गमी हे। चुपु, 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 चुपु। तो ये देखो पपीता, जो कि वो दिन मतलब कच्चा है, थोड़ा सा है कच्चा वाला, अध पका वाला, जेला मैं खावत हूँ। संगवारी हो, तो ये पपीता ह अच्छा लगथे इसने कच्चा, थोड़ा से मतलब कच्चा पकल दे, एकदम पक्का वाला अच्छा नहीं लगे। है नी? मोला भाई, अभी मैं एकर एडिटिंग करूँ कि बैठे हूँ, तो सोचे हूँ खा लेथन का। मोर लइका नहा धो के अभी डीजे देखे लगे हे, डीजे वाले शुरू करा। संगवारी रे, संतरा अउ केला लेके आवत हूँ मैं। छील दे, छीलत हूँ दे, दे छीलत हूँ वो। ते छिलबे, दे मैं छिलत हूँ, केहू ना हुसियार म वापस दे भाई के मोलता भाई के। छिल दे, दे छिलत हूँ। ये देखे, बने छिलबे। खाने पीने वाला है, केले खाने वाला नहीं। छवि, छवि बेटू, कहाँ गई थी? आंगनबाड़ी गई थी? कैसे? इसके साथ गई थी आंगनबाड़ी? क्या दिए आंगनबाड़ी में, बता तो। तो संगवारी कैसे हो गए? संगवारी हो, एक कने, मतलब मैं है ना, थोड़ा से एला इसे धरे लगे, देखा से ना, चालू कर दे। हाँ, संगवारी है, ताई दे झाड़ू लगावत हे, देखो, फिर बतावत हे इसका संगवारी हो के अब शाम हो के झाड़ू लगाऊंगी मैं। अब मैं संतरा खाऊं संगवारी हो, जैसे देखो, बैठता हूँ, मैं है ना, हम अच्छा खा रहे हैं ना, दीदी गाड़ी से उतर गए, मैं संतरा खाऊं, एक बार धर के एक मिनट, कपड़ा फुला दो मुझे लगता है। क्या मैं, चल, नहीं फुलाने का, लाडर दे दिया। गुंडी बोहे हे छवि हा। इधर देखो, इधर देखो, इधर देखो। पानी मही पे देखत का वो, मही ले ले। छवि भारी बुता करे सौं के तोल नहीं। बड़े होबे सब ला कराहूँ रे, देखबे एक आध ठन ला रे लइका। भाई के चार हो के रख दे बस। बड़ कमैली निकल जाबे त इससे लागथे। सही में? मैं तो अभी भागा था तइसने। तो लेगत कहाँ तेला? हमन तो नहीं लेगत हन तो चप्पल निकाल के आ चल। चप्पल निकाल। अच्छा, बड़ा लेगत तइसे। हाँ, गोर ना मम्मी रहा। गोर ना मम्मी की थी। अरे, देखो। अच्छा, अभी कहाँ थी? चल, चलो संगवारी हो। संगवारी हो, तो ये दे हमर दुकान में देखा ना का चॉकलेट है। ये वाला चॉकलेट है, पूरा बिक गए है। इनामी फंसे वाला है, तेकर सेती। अब ये हरी मिर्ची, लाल मिर्ची संगवारी हो। ये संगवारी हो, हरा मिर्ची। दिखत हे? कुछ टकरात होही। आइटम देखो तो सब, चिप्स, गाठिया, इतने रंग रंग के खवा गे आजकल तो। पीपी ही है या मिहा? पीपी? ये मैंगो चॉकलेट वाला, संतरा फ्लेवर वाला है। अच्छा, वाला पता। हम जानते नहीं है कौन है। अच्छा भैया, कौन है रे? कौन है? नहीं जानते। नहीं जाने, भुला जाते। कौन है? बता तो। वो नहीं, वो। ये है, ये है। ये कौन है रे? खड़े थे। बुआ। पाखी के मम्मी ऐसे की दे। पाखी के चिन्हत हव, पाखी के मम्मी। संगवारी हमन ना लाहे देखा। ए मोर बुआ ए। एकर बुआ हरंव। मैं वो, मैं एकर बुआ हरंव। छवि काकर बुआ हे? मोर बुआ हे का? छवि के बुआ हे। पाखी के बुआ हे। पाखी, पाखी के मम्मी हरंव। मम्मी हे बेटा। पाखी के मम्मी हे बेटा। काय फेंक वाला फेंक छे। गंदा गंदा हरकत। अब बस जाना। तुम देखो ना, मैं फोटो में देखे रहेंव नहीं, कल मुंह फाड़े वाला में। देख, देख, देख। खुश रहो भाई, खुश रहो, खुश रहो। अउ दवाई दिस। ए तो मुंह जुठा रे, चॉकलेट खाएगी, चॉकलेट, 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 चॉकलेट खाएगी रे। कौन है बेटा मैं, कौन है? ये कौन है? वो लाइट ला देखत हे। मम्मी पाखी हे, ये कौन है? ये कौन है? कौन है वो? ये? देखो, लाइट ला देखत हे। ओती घुमा, ओती घूम गे। अब का खाए सीख गेस ना वो? अब तो खाए सीख गेस ना वो, गुपचुप खाबे। पाखी, एकदम पाखी लेके आए हे। गोलू मोलू हो गे रे। ओए, आए, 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 आए। यहाँ दे, वहाँ दे, वहाँ दे, मैं तो देख, अब्बड़ दिमाग देखत हे। यहाँ दे, पप्पी ले रही रे। दीदी मना। हाँ। या फिर चुप हो गई। ये वहाँ दे, ए बता, ते तू देख कहाँ। हाँ। तार भाई के मैं नहीं देवा, अभी जगह। अरे हमन मौसी घर खाए ला हन, मतलब हमर पड़ोसी घर। गोद भराई के ना। जरूरत नहीं है अब। रोटी खाओ, चलो। रोटी फूल। चाची मन बैठे सामने में। तेकर में इसने चलथे संगवारी हो, लोधी मन के में। लोधी में इसने नियम रथे, बड़े बड़े पूड़ी के। संगवारी हो, त ये जिमी कांदा सब्जी, चना आलू, अउ चटनी, अउ खीर हरे गा। त खाथन चलो। भातू खाएगी? खाएगी? अउ काला? हाँ, ले पी रन त भाई, मतलब चिल्लाए का बात हे। खा पी के नहीं के। अउ ना, अभी मैं हा किचन में हूँ, घर के मन बर खाना बनाना है जी। तो ये देखो, नवलगोला निकाले हूँ, काटहूँ अब मैं हा, अउ अंदर चढ़ा चुके हूँ। तो चलो फटाफट से काटथन अउ खाना बनाथन। हमन खाए, हमन दोनों को बने हुए हैं, बाकी घर के वालों तो बनाए पड़ही, है नहीं? संगवारी हो, तो हमारी नवलगोला सब्जी है, मतलब भुंजा गे आधा, अभी टमाटर डाले हूँ और अभी ये स्पेशल ग्रीन पेस्ट डालना है, तेकर सेती देखो। तो संगवारी, ये ना फर धनिया ही हरे, रुको एक मिनट। ले, सब बंद कर देथन गा। त नहीं, ये है ना संगवारी हो, ग्रीन पेस्ट, मतलब मोर आँख ह टमाटर लगा के, ये हा फर धनिया हरे, त हमन अइसने पीस के रख देथन, काबर कि ताकि खराब मत हो। ऐसे ना हमन ऐसे, मतलब, का बोलथे, दाना दाना अलग करके रख देना, तो पूरा करिया करिया हो जाथे, त खराब हो जाथे। चाकू आटा पीसा हुआ तो बता पापा, त तेकर से पीस के रख देथन संगवारी हो, ठीक है? त ऐसे में हा खराब नहीं हो जाही, वैसे रखथन ना त खराब हो जात रिहिस, तेकर से फेंकाए मतलब कि, ठीक है। फ्रिज में खराब हो जाथे, यानी कि पर ऐसे नहीं होय। तो ये मोर, का बोलथे संगवारी हो, नवलगोला सब्जी बन गे हे। हमें खाली भी कटोरा बर्तन मन निकाल रहे मांजे बर, एती बर। पानी गरम करत हूँ पिए बर, दोहूँ। अब ये पपीता दे खाऊँ अभी, दू चार ठन सुबह बच गे रिहिस, ठीक है। तो हो गया किचन के काम समाप्त। काबर कि अभी 8:30 ले ज़्यादा हो गए। चलो, अपन बने रहो। ले कूदना वो। पापा आ गे, लेन कूदना एक बार, भाग गे जी। पापा आ गे, पापा आ गे। दाई लोग भुला गे। ए, चल। हारना मारे सीखे। जाए एक बेरा, वो आए एक बेरा। देखा ना, इसने गाड़ी में घूमे सीख गे। अबे देखो। भाग चेष्टू, भाग, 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 उधर। तू। ये, चलो उतरो अब। आगे। चल भाई, उतर चल। ये देखा संगवारी हो, नवा चाउर के नवा पिसान। है ना गुड्डी? इसने कथे का? त ए नवा चावल के आटा हरे त अच्छा लागथे कथे संगवारी हो, इसने रोटी बनाबे एक रता। नवा चावल के खीर भी बनाथे, फरा, चीला सब। का? का? खीर? ये दागे है। क्या हुआ? हट, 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 भूत बन जाए। दादा। मोरे नाटक ला सीख गे, मोरे का चिपकाथे। कति चल दिस जी, कति चल दिस जी, कति चल दिस जी, सही है? न छवि? संगवारी, ए संगवारी, ए सोनी, ए संगवारी, मोर आँखी आज बड़ पिरावत हे। देख ना, कुछ हो गे का आँखी में? मोर में हो हे। का हो हे? अजीब पिरात 2 दिन हो गे तेन। सलोनी हो तइसे लागथे मोर एकदम, आज एकदम दिन भर हो गे, इरिटेट हो गे मैं। दवाई? दवाई पीहूँ का, देख ना। दे पिला, पिला। पिया दे, खांसी वाला हरे, खांसत रहिस हे। ए रे। दे दे, दे दे, डायरेक्ट इसने दे दे। नहीं, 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 इसने मैं पियाबे त पीथे वइसे मुँह। नहीं, एक ढक्कन पिया, पिया दे, रुक जा, रुक जा, रुक जा। चल, मुँह ऊपर कर ऐसे। हाँ, ऐसे दू ड्रॉप होइस ना, दू ड्रॉप पिया। चल दे बेटू। लइका ह तपत हे, अब्बा अब्बा करत हे। संगवारी हो। संगवारी हो। का? संगवारी। देखो दे। ओ, हाँ, तो वारी, वारी, वारी हो का? नहीं आए रे, छवि। संगवारी हो। इधर आ, इधर आ। जय जोहार कर दे। दादा, दादा। दादा हार ला काय? काई, काई, काई। टाटा बाय बाय। इधर आ, इधर आ, बीच, इधर आ। Bye bye. Bye bye. दादा, दादा। ठीक है, सीख गई, सीख गई, सीख गई। चलो संगवारी हो, त आज के वीडियो बस इतने भी है। कैसे जी सुना? और वीडियो मन को आए तो लाइक, कमेंट, शेयर कर दो। और सब्सक्राइब, तेन मन सब्सक्राइब कर दो। कूदत हे। हमर पड़ोसी घर गोद भराई रहिसे, त उहाँ गे रहे संगवारी, बतात हूँ। और गोद भराई फर्स्ट हम अटेंड नहीं करे हन, लास्ट में गे हन त। ना जी सुना? ओकर बाद 10। कूद दे। कूद दे। एतरे। कैसे खाई? 1, 2, 3, 5, ओकर बाद 10। हैं? कैसे हो गई? 5, 10, टाटा बाय बाय। राखी में आ जाता है, राधे राधे, जय जोहार, जय छत्तीसगढ़।